थोड़े से रह गए बस ये। माँ। हाँ। लो, मैं पकड़ा दूँ। इतनी बार की बैठी हूँ। तन्ने कोन बेरा कौन से सूखे सै अर कौन से गिल्ले हैं, मन्ने बेरा है इनका, ठीक सै? अच्छा। मैं आप लगा लूंगी, रहण दे तू, बैठ जा जाके ना अपणा। तो ये गिल्ले लगाण लाग रहे हो, सूखे लगाण लाग रहे हो? सूखे लगाऊं बेटा, गिल्ले तो पाछे लावांगे, फिर इनके ऊपर यो गोबर भी लाऊंगी मैं। तो मेरे तै बता दो कौन से सूखे हैं, कौन से गिल्ले हैं, मैं पकड़ा दूंगी। तन्ने करणा है कोन जब, कहण लाग रही, मैं आप कर लूंगी। बेटी, एक बात बता तू, ना तो अपणा कुणबा अर ना बिना आगे डांगर राखणे, इस्से खातर तेरे घरक्यां नै ब्याह करया था, अक छोटा कुणबा सै, अक छोरी नै काम करणा कोनी आंदा। माँ, बात तो थारी ठीक सै, पर जिस तरह सिखाओगे उस तरह सीख भी जाऊंगी। अर काम तो सिख्योड़ा काम में आवै है, नू तो सै कोन्या अक आगे कदे करणा ही ना पड़ेगा। सिखाण आला काम तो मैं आप सिखा दूंगी, अर डांगर ढोर तो आपां नै राखणे कोनी आगे। अर फेर नू बता दे, तेरी माँ नै तेरे बाप नै न्यू कही थी अक मेरी बेटी पे गिलास पाणी का भी नी उठेगा। एक बात बता, तू मरवाओगी के उड़ै? माँ, वो तो मन्ने काम करण की आदत कोनी बिल्कुल भी, ज्यां तै कह दी उनने। अर फेर एक बात बताओ, सासरे में तो काम करणा ही पड़ेगा माँ, न्यू थोड़ी है। अर फेर आपां तो तीन जणे हैं गिणती के, न्यू भी कोनी कोई घणे माणस आं भाई, अक मैं आगे जाके दुखी होऊंगी। अर रही बात काम सिखाण की, ना तो थाम मेरे तै रोटी बनाण देते, ना रसोई में किमे करण देते, किमे तो सीखण दो, मन्ने पोछा भी ढंग तै ना मारणा आंदा। झूठ क्यां तै बोलै है, बर्तन तू मांजण लाग रही, अर पोछा भी जिसा भी मारणा हो, उसा मारै है तू। तो फेर सुथरी ढाल तो करणा सिखाओ माँ। आपे सीख जाएगी जब जिम्मेवारी पड़ेगी, ठीक सै ना? जा बैठ जा। इब यो कोनी करणा? ना, कोन करणा, हाथ भी कोन लाणा। अर रोटी है ना, मैं जीऊँ हूँ, तो मेरे हाथ की खाई जाओ, पाछे पाछे देखी जागी बेटा। खाणी है सदा तम आपस में बणा के। ठीक सै माँ। अरे इब तो मैं पड़ी हूँ जवान बेटा, इब के ना तो मेरा हाड पा दुखै वो बुढ़िया की तरियां, इब तो तेरी माँ सै जवान। कर दूंगी मेरी बेटी का, मेरे बेटे का। जा, मन्ने तो बहुत अच्छी लागै सै तू। ले भाई, ला दे भाई। ओहो हो। राम राम जी। राम राम, राम राम ज्ञानो जी, ठीक सो? हाँ, मैं ठीक हूँ जी। हाँ। नणदेव जी, फोन कर देंदे, आ जांदा छोरा लेण नै। हम्बे, मैं दुखी करके राजी थोड़ी सूं। कमाल की बात कर दी, भगवान ने दो हाथ पां दे राखे, अपना चलता फिरता अपने आप आ गया। वो तो ठीक सै, फेर भी देखियो किमे सामान भी घणा ले रहे हो, के लिया है इबकै? इसमें कई चीज ले आया हूँ मैं, बहू की खातर ले आया हूँ साड़ी, और तेरी खातर ले आया हूँ सूट, और एक चीज और सै, वा चीज बताऊंगा पाछे, सरप्राइज है तेरी खातर। ब्याह में कितना खर्चा करके गए थे, जिद भी दे गए तेरी, क्यों ल्याया करो, आपका के हक पड़ै है आड़ै? के खर्चा हो था, इन छोटी मोटी बातां नै बनवारी कोन्या जाण्या करता। अर तम भी तो बड़े भले आदमी सो ना, जितना खर्चा करूँ हूँ जानती है ना मन्ने, उस तै डबल मान करके दे दो हो। बता, इसी को बात होई, बता, मन्ने अपना कोन्या मानते, इतना खर्चा तम मत करया करो। ना, ना, मन्ने जी ल्या, आ जाओ। हाँ, मैं ले चलूंगा, दुखी ना। ना, ना, मन्ने दे दो। ए, छोड़ दे जी। अब बहुत सही इसमें तो। नणदेव जी, यो दे दो। यो ले ले, यो हलवा हाँ, यो दे दो। है ना? और सारे ठीक थे अपणा? हाँ, कति जमा सारे। आपके भाई भूई, आपकी भाभी भूभी टोके कोन के उनने, अक इतना सामान ठा के जाओ है भाई? तू किसी बात करे है ज्ञानो? बनवारी की भुजाओं में आज भी बहुत घणा दम सै। मन्ने इनका के बोझ लागे था, कहती हो तो घर ती तन्ने भी ठा ले चालूं, हैं? न्यू तो मन्ने बेरा है नणदेव जी। हाँ। कड़ा, चलो फिर आ जाओ। चल, तो कई बार हो गया, जाओ, हाँ, चल, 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 आगे ना। सुनो। हाँ। वो माँ तो मन्ने बूझ ली थी, चलो बाहर घूम के आवांगे। माँ ने तो आ जाने दे एक बार। हाँ, तो मन्ने पूछ ली थी माँ तै, और माँ या बात कह के गई थी कि बेटी ताला तूला लगा के जियो, वारी आओगी माँ। 70 चीज धरी है घर ने, माँ आ जाए फिर चल पड़ांगे एक बार। यार हद है, जब माँ नू कह के गई है कि बेटी ताला तूला लगा के जियो ढंग तै, तो इसका मतलब बहुत लेट आओगी माँ, और माँ आओगी तो के बेरा आ भी लेंगे। चाल तै। चल। है, बार बार ताला लगा दे, इस गेट के भीतर रहने दो। हाँ, इसके लगाते। ले, माँ भी आ गई। बेटी, बेटा। फूफा राम राम। राम राम, खुश रहो, बड़ा स्याणा। समझ में आए दिखा ना। के देखो बेटा? हाँ, ना। हाँ, बेटी, मैं सूं बनवारी, थारा फूफा। ठीक है। ना, भूली कोना, मैं तो बैग देखूं थी, सुथरे हैं बैग तो। हाँ, बैग देखे थी मेरी बेटी ने, मैं ना देखा इतना बड्डा। ना जी, ब्याह में एक बार मिले थे ना। कोई बात ना, बालक सै। आ जाओ फूफा, भीतर आ जाओ। हाँ, तो भीतर आने खातर तो आया सूं। आपके कपड़े हैं, आपके ही हैं बस। ना बेटी, थारी खातर तो इसमें भर के लाया हूँ। इनमें तो थोड़े हैं कपड़े, दोनों बैगां मेरे हैं, इसमें मेरे थोड़े कुर्ते हैं, इस बैग में थोड़े पजामे हैं बेटी। अच्छा, आपके कपड़े हैं बस इन दो बैगां में? हाँ, बस। फूफा, मेरे खातर कोनी ले आया किमे? अरे मेरा बेटा, तेरी खातर क्यों ना लाया? तेरी खातर ले आया, ले, टॉफी ले तो। फूफा भी टॉफियां में बड़ा होगा। ले, खोल ले ना, मान लेते हैं। मेरा बेटा हंसता कितना सुथरा लगे, भीतर चालां, कह देते हैं। चल फूफा। हाँ, हाँ। आजा, ले फूफा, मैं लेकर आऊं। हाँ, बना। विश्वास में पड़ गई थी। आजा फूफा। कुछ ना। आजा माँ। चल बेटा। आप ही तो बाहर घूमण चालां थे। बेटी, हाँ, थोड़ी चा बना दे बेटी। अर मैं ना थोड़ी अदरक की गेल्या माड़ी ही लौंग गिरवा कर जब चा पिया करूँ, है बेटी। थोड़ी इलायची और गेर दिए, ना हो तो बाजार ते ले आइए मेरी बेटी, बड़ी जानी। भगवान, दो दो ट्रॉली बैग ल्या रहा, कितने दिन डटैगा यो? और फूफा, बुआ तो मर रही है, हैं? बुआ तो मर रही है, फूफा का के काम अड़ै? फूफा करण के आया है? तो पां धूजण लाग गए। पूछूं एक बार, या ही बात करनी पड़ेगी। प्रिया, वाह, बहुत सुथरी करी बेटी आज तो तन्नै। माँ, हैं? लो बताओ, खाणा किसाक था? एक नंबर का बना रखा था बेटी। देखे, मैं कहूँ थी ना थारे तै, सीख गई ना एक हफ्ते में ही। सीख गई बेटा। आज तो रसोई देख के जम्मा ए प्रिया, बस मेरा बचपना याद आ गया। जिस तरह मैं आई थी ना सासरे, तो मैं भी न्यू करया करती। माँ, मन्नै एक दो दिन तो मुश्किल लाग्या, अक कोनी होगा, पर इब कोनी लागता। इब तो मैं कहो वा चीज बना दूँ। तो मन्नै बेरा पट गया, आज जब पनीर की सब्जी पालक मिला के न बना सकै तू, हैं, और परांठा, ए बेटी, कसूता ए स्वाद, ऐसा तो जम्मा कदे भी कोनी खाया था, सच में। कोई बात ना, इब रोज खाइयो तम मुझसे पराठे। ठीक सै बेटे, अरे तो तेरा जी भी लग गया। रुको, रुको, हाँ। एक बात बूझनी थी। यो फूफा, एक बात बता माँ, दो दो तो ट्रॉली बैग भर के ल्या रहा, और के कह था, अक पाछले बैग में थारी चीज ढूंस के ल्या रहा हूँ। उसमें सिर्फ दो धोती लिकड़ी हैं, बाकी 10 जोड़ी फूफे के लिकड़े हैं कपड़े। बेटी, के करूँ, तेरी बुआ मरे पाछे न तकरीबन यो अब आड़े रहा सै, क्योंकि हैं? हाँ। बुआ मर गई तो रिश्ते खत्म हो जाने चाहिए अपने तो। बेटी, इन्हें ब्याह ही कोनी करवाया ना, तेरी बुआ के बालक होए थे, नौला ना, मैं कोनी, फिर नीना तेरे पापा गुजर गया था, फिर संभालने कौन था? तो माँ, संभाला था। इब तो संभालने थारा बेटा है, मैं हूँ, इब तो इनने सोचनी चाहिए। ये रोज बाजां की ढाल कदे हरिया कुर्ता पहरेगा, कदे काला पहरेगा, कदे नीला पहरेगा, कदे पीला। कुर्तियां के रंग खत्म ना होंदे। बेटा, घणा शौकीन सै यो सब क्यां का, और गाने भी इसे इसे सुना है, देखी तू, मोबाइल ना चलाए रखा। पहली बात तो बुआ मर गई तो फूफा का तो कोई काम ही नहीं होना चाहिए आण का। अरे यो सरकण का नाम ही ना लेंदा। सरकण का? ये तो कई दिन में जाएगा, अभी न 20 दिन डट के जाया करे सै। और आज फोन पे किसे तै कहण लाग रहा था, "हाँ, हाँ, आ जाओ, मैं गाड़ी ले रहा हूँ, मैं थमने वो ले आऊंगा बस स्टैंड पर।" तो और कौन आ रहा है? बेटी, मन्नै ना बेरा, किसने बुलाया सै, जाके बूझूं हूँ मैं। ठीक सै, जाके बात करो। नखरे बहुत हैं माँ इसके तो, फूफा के तो। तन्नै न्यू लागे सारा दिन मेरा तो माथा खराब कर ले है, कदे किम्मे, कदे किम्मे। एक चाह ना 10 बार बनवा दे है, 10 चीज गिरवाओगा उसमें। इब चाह तो पीण लग गया, नहीं तो कॉफी बिना तो बात भी ना करया करता। कोई ना, जाके बूझो पहले तो कौन आ रहा है। चल ठीक सै, फिर तू कर ले काम। रंग लाया उरे। अरे चाबी ल्या के दिए इसकी। अमीन। हाँ। कित जा है? ये बाजार में जाके आऊँ था, और कित जा था? एक बार तेरी ताई कानी चालांगे। ताई और कानी, के बात? हाँ, अरे ब्याह पीछे मैं जाए ना ली हूँ, ये चाल पड़ांगे, हो आवांगे आपां। तो फिर एक काम करें, तू तो जाया, मन्ने और घणा ए काम सै। फिर बाइक लेके जाण लाग रहा है, मैं न्यू सोचूं हूँ दोनों माँ बेटी चाल पड़ांगे। और सुन, बहू ने भी ले चाल पड़ांगे गेल। बाइक सै या, गाड़ी कोन्या, तीन जने सवारी अलाउड कोनी, पुलिस वाले चालान काट दें खामखां ए। अरे लेडीज दो बैठेगी ना, और तो पुलिस वाले ना काटे, और जब तीन लड़दू बैठेंगे ना, फिर काट सके हैं। सवारी तीन अलाउड कोनी, उसमें चाहे लेडीज हो और चाहे जेंट्स हो, ठीक सै, तीन सवारी अलाउड नहीं है तो नहीं है। इस सरकार का भी मोटा ए काम सै। मोटा ए काम, सही काम सै सरकार का। तीन सवारी कौन बिठा करे? दो सवारी बहुत हो जाए मोटरसाइकिल पे। जाओ तड़के पहले। ये तेरी ताई कानी चालांगे। ताई कानी चालांगे? हाँ। आर्यन होण कानी। अच्छा, उड़े के करोगे माँ? ब्याह में गए थे आपां। गए थे। हाँ, तो उसके बाद में ना जा लिए सां, आज चाल पड़ांगे, लड्डू खा आवांगे, बस रहे होंगे। ए माँ, ब्याह ने दिन भी कितने होए हैं, दूसरे दिन थोड़ी जाया करे। फिर के बात होगी? माँ का जी करे जाण दे। माँ, माँ जाया होगी। देखा, आपां तो टाइम कोन्या, मन्ने और काम घणे सै। ले भाई, मैं जा आऊंगी। मेरा तो है ना, बहू ने देख के ना बार बार जी करे है जणी देखिए जाऊं। तो एक काम करिए, कैमरा वाला ले जाइए और फोटो तार लेइए बहू का, ठीक सै, उसने देखे जाइए इधर किने। फोटो तो सही है बेटा, इसमें के दोहरान है। अर मेरा जी करे है ना, मेरा पेटा इसा भरया है, अक मैं बार बार देखी जाऊं। अर सुन मेरी बात, मेरे आगे थोड़ा कम मजाक करया करो, शरमा ल्यो। अर तन्ने भी कहूँ हूँ मैं। ए माँ, मैं तो कुछ बोली ए कोन्या। ले भाई, ठीक सै, मैं जा आऊंगी, तम कर ल्यो काम। ठीक सै माँ, जा आओ आप। अच्छा, गेट बंद कर लिए। ठीक सै। एक बात बताऊं तन्ने, चणा गेली घुण पीस्या करे, समझ गई? तू तो किमे कोनी बोली माँ के, फिर माँ ने तो न्यू सोची, माँ बहू मजाक करण लाग री मेरे गेली। मैं तो समझ गई जी, मन्ने तो बेरा है माँ के स्वभाव का किसा है। ठीक सै, जा आओ आप भी। तू कित चली बे? मैं काम निपटा लूं एक आधा और आप धोरे खड़ी हो जाऊं। काम पूरा ना होया तेरा? नहीं होया है। कितना रह रहा है? बतेरा ही रह रहा है। के करोगे, बाजार में लेके चलो के? सलाह तो कर रहा था। सच्ची है? हाँ। चलो तो फिर, हो लूं मैं तैयार? ले, तैयार, इसमें तैयार होना क्यों? यो तय करा, पैरण का सूट है, सुथरी सी साड़ी बांध लूंगी। भागवान, तू इस समय जमा पटास लागे सै, एक नंबर की। तन्ने तैयार होने की जरूरत है, भगवान ने घणी सुथरी बना राखी सै। ठीक सै, तो चलो फिर गोलगप्पे खुआ लाइयो। चलां के? बस डोब दी नाड़ गोलगप्प्या पै ए। ए क्यों जमा ए? लुगाइयां की तो गोलगप्प्या पे ही नाड़ डूब्या करे सच में। मैं तन्ने पिज्जा खुआ के लाऊंगा, बढ़िया आला। ठीक सै तो। चलां। चलो फिर, काढो बाइक बाहर। चाबी तो ले इसकी। ठीक सै, मैं चाबी लाऊंगी। नणदेव जी, किसका फोन आया था? कौन आवै सै? तेरी दुरानी का फोन आया था। अच्छा, सुदेश आवै है के? सुदेश आण लाग रही सै, मैं न्यू बोल्या, हाँ। मखा, आ जा, मैं भी आ रहा सूं। हाँ, ठीक सै, न्यू कह तीनों एक से एक से हो जावांगे रे। बोलांगे, बतलावांगे। और के। बढ़िया तरिया बहू है, जो चाहवांगे, बनवावांगे, खावांगे। मैं न्यू कहूँ थी जी। हाँ। बहू ने माड़ी कम बताया करो काम, मन्ने बता दिया करो। फिर भी न काम कोन करोड़ा, माड़ी बालक सै या। हो, वे बता ले। बहू ने तो कोई भी शिकायत कोन्या करी मेरे ते। अरे ज्ञान, तू उसकी ठेकेदारनी पाक रही है। ठीक सै, कोई बात ना, न्यू चाहवे ना, मैं चल्या जा। ए जी, आज तक कही सै के, इसी बात क्यां तै करो हो? पहली बात तो इसे किमे बात नहीं कहोगे, जाण जूण का जिक्रा नहीं करोगे, ठीक सै? और दूसरी बात, किमे काम हो ना तो मन्ने ही बता दिया करो। ठीक सै, तू कहे तो मैं तन्ने कह लिया करूँगा। बाकी बहू बहुत भागवान सै, कहते चाह बना ल्यावे सै, कहते जुणसा कपड़ा लत्ता कहूँ, वो भी मशीन में डबो दे सै, भाज भाज के काम करे जा है। मैं तन्ने कहूँ, लक्ष्मी की तरिया सै, भगवान करे सारयां के बालकां के इसी ए बहू आवै। इसने तो किम्मे कोनी आता नणदेव जी, दस एक दिन तो माड़ा माड़ा काम सिखाया है, खड़ी होके तो चाह बनानी सिखाई, रोटी सिखाई, माड़ा माड़ा काम तो करण लाग गई इब। फिर काल नै लाऊ बड़का है, आज गेर देगा जुआ, फिर के करांगे? ना, ठीक सै, प्यार प्यार तै कह लेंगे। ना, सही सै, न्यू तो मैं जाणू सूं, ज्ञान तन्ने सूर बतेरा सै, अपने आप ही ना लखण ला देगी। अच्छा, न्यू बता, भूख सी नहीं लाग रही? के बात, न्यू कह दो ना, क्यों खाण नै जी करे, के बनाऊं? हलवा बना दूं? हलवा, हलवा भी खा लूंगा। हाँ। पहले है ना, थोड़े आलू के परांठे। परांठे बना दूं? और दही तो ठीक सै, दही जमा रखी, दही गेल खा लोगे के? दही गेल्या तो पड़ोसी से पटेंगे ना बावली। अरे काम करिए, हाँ जी। चार परांठे खाऊंगा बस, घणे नहीं, अच्छे मोटे मोटे हैं, बढ़िया। मोटे मोटे बनाया करो, आपने बेरा है मेरा हाथ के दांव भारी पीठी, दांव पीठी ठोक। हाँ, ना, ना, मसाला भर के बनाऊंगी। हाँ, और उन्हें करारे कर दिया आगे पाछे तै बढ़िया तरिया। ठीक। ठीक सै ना? और फिर पाछे घंटा के पाछे फिर थोड़ा हलवा कर दिए। ये बात बटे, वो तो लाडे होया करे मीठे के, आप चरचरी चीज खा के राजी सो। ना, फिर पाछे चरचरे का भी, मीठे का भी, सब कहे का नंबर लूंगा ना मैं बारी बारी। और तन्ने रुसाऊंगा थोड़ी, तन्ने नाराज थोड़ी। तेरे मुंह तै हलवा लिकड़ गई तो हलवा भी खाऊंगा। चलो, ठीक सै तो फिर। हाँ। नहा धो लिए थे ना? और मैं तो तड़के उठते नहा लिया करूँ, 5 बजे ताता पानी कर दिया था बहू ने, जिसा खाणा ना लागे माणस के, जिसा नहाणा लाग्या करे। ना, न्यू तो बखत तै उठ के और राड़ ला दे सै, ड्राम वाली। 7 बजे ही नाश्ता भी खा लिया था मैंने तो। कोई बात ना, फिर घर सै आप आज के हो के जी? ठीक सै। म्हारे तो भगवान की दया बने रहो थारे आणा जाणा। देख पड़ेगी, बता कितनी भागवान सै। घणे दिन कोना डटूं, बस आड़े महीना भर डटूंगा, महीना पाछा चल्या जाऊंगा। इतना ये बालक मन लाग, हाँ, लाग तो गई। चलो। यार, किसे सिस्टम है थारे घर का? के बात हो गई? वो फूफा न्यू कहण लाग रहा, थारी चाची आवे ही। परंतु रुको, एक बता, मन्ने तो ना यो घर का काम सीख के नाश कर दिया। ना हो था जब तक ये ठीक थी, माँ आप पे करे। एक बात बताओ, रिश्तेदार तो मैंने सबके देखे हैं, म्हारे भी हैं, पर थारले ते तले तले। तू इतनी क्यां तै गरमा रही है? आराम तै भी बता सके ये बात मन्ने तू। साची छो मारी हूँ, कौन आया करे न्यू बटे इतने इतने दिन रुकण ने? बुआ जिंदी हो ना तो भी सुथरा ना लागे इतने दिन रुकता। अरे इतने 20 दिन हो गए, जाण का नाम ए ना लेंदा। रे पागल, शुरू तै नू रहे ही ये। क्यों, बाबू था कोन्या, घर इनने संभाल्या है। मान गया आपकी बात, पर इब तो घर संभालण आले आ गए, थम भी हो, मैं भी हूँ, इब तो पेंडा छोड़ो। तो अगले का जी कोनी लागता इब, कोनी जांदे अगले। चाले हो गए, जी कोनी लागे है। यार, कितना काम हो जा है, थारा तो देश तै भी बड्डा कुणबा है, फिर तो नू लगा ल्यो। अरे इब तो के बेरा कौन कौन सी रिश्तेदारी सी है जिनने थारा घर संभाल्या है, कौन कौन सी उरै आके बैठेगी? फिर के करूं, ताड़ द्यूं इन्ने घर तै? मन्ने या बात कही है कि इन्ने घर तै ताड़ दो। तो कहण लाग रही रे। माँ एटलीस्ट नू तो कह सके है कि भाई बालकां का घर हो गया, बोड़िया भी है, सब चीजां हैं, तो कोनी सै ना आदत इतना काम करण की, साफ साफ कह दो। अच्छा, इस काम के चक्कर में इन रिश्तेदारियां ने खराब कर द्यां, तेरे ऊपर सारयां के ऊपर खराब बन जाऊं मैं। मन्ने कद कही या बात अक रिश्तेदारी खराब करो, कुछ भी मतलब। मैं सिर्फ नू कह रही हूँ अक भाई जो थारे रिश्तेदार है, जै उरे तै चले भी गए तो उनका घर परिवार है पूरा, बसा राख्या इनने। आड़े तै जाए पीछे नू कोन्या कि इनने किते दो टूक ना मिलेंगे। चल उठ ले तू आड़े तै, मेरा दिमाग खराब तो करे ना। बहुत दिमाग खराब हो है। ये बकवास बात रहनी तेरी तो। आ जा। ले भाई, ले, बैग मैं पकड़ लूंगा। चलो। अच्छा। रास्ते में किमे खाया खुया था कि नहीं? न्यू चाल रही है? ना, सुबेरे नाश्ता करके चाल रही हूँ मैं। कोई बात ना, तेरी खातर आड़े बनवा दूंगा, बता के खागी। अच्छा। और? वो भी आप तो परांठा के बहुत लाड़े हो, वो आलू के। तो फिर तन्ने बेरा है ना, तेरी खातर भी बनवा दूंगा। अच्छा, मैं तो मेथी के खाया करूँ, क्यों बाई ना बना, आलू में तो बाई हो सै। ना, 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 ठीक सै फिर, कोई बात ना। और घर में सब ठीक सै ना? कति सारे राजी खुशी हैं। आ जाते। अच्छा। चल भीतर चालां, हाँ सीधे। और आ जा। और आड़े गर्मी में के करेगी? बेबे राम राम। और ठीक सै? हाँ बेटी, दाम ठीक। पहुंच गए थे कि नणदेव जी लेण ने? हाँ, और आगे खड़े पाए मन्ने। वो तो पूरा जेंटलमैन है, आगे काम पुगाड़ा में। ना, कति मैं फोन के ऊपर नू बतलांदा रहूं था, किच्छी आली, किच्छी आली, किच्छी आली। बता दी। हाँ, और मैं 10 मिनट पहले पहुंच गया था बस अड्डे के ऊपर। नू आंख बचाए मैं इतरी बाट देखूं था ना मैं सुदेश की। मजाकिया घणा सै। हाँ। बस भगवान ने एक काम गलत कर दिया, अपनी नणद ना रही, वा टेम तै पहले चली गई। कोई बात ना, क्यों उसने याद कर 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 तो मेरा भी जी दुखाया करो। और बाकी वा बात सै, मन्ने तो बस हंसना बोलना हो है, माड़ा हा टाइम सा कट जा, कदे तो तेरे सारे ज्ञान। अरे तो सुदेश भी आगी, तू बाहर चली जा, मैं तो तेरी गेले टाइम काट लूंगा, और तू चली जागी तो ज्ञान तो सही। ना, ना, इसी कोई बात कोनी, हंसी मजाक में सारी बार है ना। और फिर काम कितना सारा बेबे मेरा तो संभाल्या इन्ने सै। देखे नणदेव, तेरा जेठ छोटा। थारे हांसी मखौल म्हारे सर माथे पे, भाई आपका नेग सै, और हम साले सां, म्हारा तो हांसी मजाक का बना भी सै। और ऊं देखे तो नणद और साले देखे एक नाता तै भाण भाई भी हो सैं। मैं इन बातां ना, ना मानता, के रिश्ता तो रिश्ता। ना, ना, कोई बात कोनी जी, आप अपना सै न वो निभाओ, गोती होंदा न फेर का मार, गोती कोनी, म्हारा नणदेव सै, अर बटेऊ सै इस घर का। हाँ। ठीक सै। चल। ठीक सै ना? हाँ। चलो भीतर, मैं चाय बनाऊं। चलो एक बार बैठो, आज मैं बनाऊंगी आज। मैं पानी ले आऊं, चलो। अच्छा बेबे। हाँ, हाँ। हाँ, चल, आजा। देख, तन्ने मैं बताऊंगा एक दो बात और। लो, सारा काम हो गया, बस रोटी रोटी रह गई, उनके आए पे बना दूंगी, गरम गरम खा लेंगे दोनों। अरे, कोनी डरी? हाँ जी, मैं कोनी डरी। आ गए आप? ना, तो वो गली की नुक्कड़ पर रह रहा हूँ। हर टाइम मजाक ना करा करो आप। और आड़े सांप काढण लाग जाऊं? ना, ना, सांप के काटोगे? वो मैं नू कहूँ थी, माँ ने बुला लो ना, होई के माँ तै बात आपकी? होई थी माँ तै बात मेरी। के कह थी? बोली, मैं कोनी आंती। मैं कोनी आती? मैं कोनी आती का के मतलब है? सब त्योहार का टाइम सिर पर आ रहा होली, और आप न्यू कहो। मतलब यो है मनोली भाई, आड़े खेलांगे होली, या बोड़िया री सै, इसके गेले खेलांगे। फिर माँ बिना आपां होली क्यूकर मना लांगे, न्यू बता दो। आपां दोनों के त्योहार मनावांगे? मनाना के है, तू मेरा रंग लगा लिए, मैं तेरा लगा लूंगा, मन गया त्योहार। थोड़ी होया करे, माँ बिना के अच्छा लगेगा? फिर एक काम करो तै। के? चलो, आपां भी उड़े चाल पड़ां। बावली हो रही क्या, आपां उड़े चाल पड़ां? आड़ा काम कौन संभालना यार? बावली कोन्या हो री, ठीक कह रही हूँ मैं। उड़े माँ भी है और वे भी हैं सारे। बस होगी राजी, होगी राजी। मन्ने बेरा तेरे भीतर लाडू फूटण लाग रहे सैं। तो ठीक कहूँ सूं मैं, बढ़िया त्योहार मन जागा अपना भी। अर दो जणा में के त्योहार मनेगा? ये मेरे यारे प्यारे आड़े के कहंगे, छोड़ के भाज गया। यारे प्यारे गेला आए साल खेलो ना, इब की बार उन गेला खेलेंगे। अर प्रिया भी सै। फिर छोह में क्यों आवै सै भागवान, चाल पड़ांगे आराम तै। चलोगे ना पक्का? फिर आज जाणा जरूरी है? सुबेरे चाल पड़ांगे। ठीक सै तो जी, मैं बता दूँ माँ नै फोन करके, अक हम भी आवां हां। अरे सबर कर ले, कर दिए आराम तै फोन, सुबेरे जाणा सै, कौण सा आपां नै इबे भाजणा है। एक बार किसे चीज की हाँ भर लो, इस लुगाई के तगाजा लाग जाए, बस यो काम इबे हो जा। ठीक कहूँ मैं, फिर उननै भी तो बता द्यां, के खड़े पायां बताओगे कि मैं बणाओगे बढ़िया खाण पीण का अपणे खातर। अरे मैं न्यू सोचूं हूँ, आपां उननै वो देवां सरप्राइज। टाल कर दो सरप्राइज की, सरप्राइज के चक्कर में आपनै सरप्राइज मिल जाएगा। तो फिर एक काम करूँ, एक गभेरा ले जाऊँ डब्बा में घाल के, वो दे दूंगा। ठीक सै, आप वो दे दियो। गभेरा लड़ गया नहीं किसे गभेरा तो पाणी कोनी मांगेंगे। सारी हाण बकवास ना करया करो, ठीक सै, मैं माँ धोरै फोन कर दूँ हूँ। इब ले दे के नहीं, मेरे धोरै बकवास बच रही सै, वा कर ल्यूँ हूँ। भाई ठीक सै, टाल करते हैं बकवास करने की। ना ना, बकवास बाद में करांगे, आ जाओ रोटी खा लो, रोटी सेक दूँ हूँ मैं। और मैं कोनी बड़दा बाबा। ना ना, सूख रहा है, पंखा चला रखा था। ना ना, पिछली बारी बड़या था ना, पोचा मारे, तन्नै बेरा है, कै सुणाई थी मेरे ती। मैं तो आड़ै ठीक सूं, सूख जा, बता दिया मन्नै। ना ना, सूख रहा है, आप आ जाओ, मैं रोटी सेकूं, रोटी खा लो, मेरा काम निपट जाएगा फिर। देख ले, फिर छोह में ना आइए, देख पैर कोन्या आऊं, चलो, बकवास मत ना करो घणी ना। देख, गाल में शुरू होगी, चाल। परे मारूंगी आपके। हाँ, चाल, चाल, पैर चपकी तो मन्नै छोह में आवे, मन्नै बेरा है। हार ली मैं तो जमा। बस, ये आखिरी इन तै चा पकड़ा आऊँ हूँ, अर मैं तो अपणे गेट की कुंडी ला के सोऊंगी। सारी दोपहर नींद पूरी करूंगी अपणी। रात के 12-12 बज जाए सोण में। अमीन, ठीक ठाक पहुंच गए बेटा? हाँ, ठीक ठाक पहुंच गए। फूफा, ताई। चाय। प्रिया, दो कप और ले आवर बेटा। ए बेटी, ए हे बेटी, कोई बात ना, फेर बणा देगी, भूख मेरी बहुत सै, काम करण में पाछै कोनी हटै। लो, इतने तम पी लो, मेरी दे दो इन्हें, दे दो मेरी। ना, न्यू करो, या थम पी लो। ना, ना, मेरी तो अलग तै बणा देगी, दूध पत्ती बणाई बेटी मेरी। है, या तो चा खराब। स्याणी, एक काम करै नै, जा, भीतर यो बैग धर दे अर चा तू बणा ले। और जा, फिर तो अटकी बणा ले सारे। और के? अटकी बणा ले, जा पूजा, मदद करवा दे। ले तो बेटी, देख। कौन सी बात सै? एक और कप दो। ना, वो तो हाथ तै स्लिप हो गया बस, गलती तै। कोई बात ना, हो ज्या करै भाई। राम राम भाई साहब। हाँ, राम राम भाई, राम राम। ठीक सै ना? हाँ, वो लेण आए हो के चाची नै? ना, लेण कोनी आए, 5-4 दिन हम भी आड़ै डटांगे। यो त्योहार सै ना होली का, भाई न्यू है मना के ना फिर चले जावांगे। सा नै खीर बणा ली है। हाँ। बेटी, है? तन्नै तो सूर्यवंशम वाली जहर वाली खीर खुआणी पड़ेगी, गंजे फूफे। बेटी, के वो कह थी? ना, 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 मैं न्यू कहूँ थी, वो किशमिश भी गेरनी है के खीर में? हाँ, और काजू और थोड़े थोड़े बादाम और गेर दिए, जब वो छोटे छोटे कट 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 जाड़ नीचे आया करै ना, मन्नै बड़ा अच्छा लाग्या करै। तंग करण लाग रहे हो, मैं बणा दूंगी। कोई ऐसा बणा दियो, मन्नै तो खीर तो मतलब ताई, बेरा के है, बहू का हाथ का अच्छा लाग्गै है, ठीक सै। मैं देख, ब्याह पाछै मैं भी वैसे पूजा नै भी खाणा, रसोई तो बढ़िया बणाणी आती होगी, है? ना, प्रिया, बेरा के है, मैं ब्याह पाछै ही आया सूं, तो तेरा हाथ का खाणा खावांगे हम। हाँ, ठीक सै ना? हाँ, और सुथरी सब्जी बणा लिए मटर पनीर की। हाँ, घणा काम ना बताओ रे, बहू एकली दुखी हो जाएगी। बेटी, वो मेरे पाँच सात कुर्ते गेरे थे, मन्नै वो पाणी में तै काढ दिए होंगे। हाँ? बेटी, ये अच्छा है, कुर्ता कहाँ देख के? यो भी नया है कुर्ता। और यो तो बेटी सातवां है, रोज एक बदल्या करूँ, और मैं तो 30 कुर्ते ल्या रहा हूँ। 30? ए बेटी, चक्कर से आ गए थोड़े। छोरे। बेटी, क्या होया? बस वो बैठ गई माँ, थोड़े चक्कर से आ गए मन्नै। चक्कर से आ गए तो आराम कर ले थोड़ी बार। आराम का, कोई बात ना, आराम भी कर लेगी। बेटी, जा, भीतर आ जा, तू खड़ी हो। आराम कर लिए, वो कुर्ते एक बार पाणी में तै काढ के आराम कर लिए। जा, जा, जा। जा बेटी। बड़ी स्याणी। आप भी नणदेऊ घणे काम बता देवो सो बाळकां नै। हम रहे, हमनै बता द्यो। ले भाई, दो दो ठेकेदारणी होगी, जब बहू नै कोई दिक्कत ना है, तमनै के परेशानी सै? सीख ले इस बहू तै किमे। थम भी नणदेऊ बोळे होगे। इब आपकी आंख्यां आगै बहू नै चक्कर आया, दिख्या कोनी? किमे इनके में आया ही था, किमे गया तो कोन्या। और फिर के बात होगी, गर्मी हो रही सै, चक्कर आ ज्या करै कमजोरी के कारण, भाई खांदी पींदी कम होगी। अमीन, गर्मी तै चक्कर कोनी आया बेटा। और? इसनै काम करण की आदत कोनी, मुन्ना इब्बे सिखाया थोड़ा घणा काम। अर बाळक सैं, घबरा जाया करैं। हाँ। कोई बात ना, फिर पूजा रही, पूजा हाथ बंटवा देगी काम में। और बता, एक देख। काम तो माणस माड़ा ना होया करै। बेटा, काम तो माड़ा कोनी हो, मैं भी मानू हूँ, लेकिन ज्ञान तीन, सुदेश चार, बता, चार चार बीरबानी होगी, और हम तीन जणे सां। बता, थारे बस सात जणे का काम तुम चार बीरबानी नहीं कर सकती, फिर के घर बासा सै यो? तो नणदेव जी, आप हमने बता दिया करो काम, बहू के आगे ना कहा करो, मन्ने उस दिन भी समझाई थी आप ताईं। तो कोई बात नहीं, हुआ। नणदेव का दिमाग चाल गया। थामे इनने बता दिया काम मेरी माँ ने, मेरी ताई ने, ठीक सै ना? ठीक सै भाई, हाँ। तम जुकर कहोगे न्यू कर लियो। मैं तो एक बार जाकर थोड़ा भीतर सो लूँ, नींद सी आ री। पाणी होगा ना कूलर में? सारी चीज सही, इब्बे कूलर के दिन कड़े तै आगे? इब्बे पहले गर्मी बढ़ गई आप में। मन्ने गर्मी लागे सै। फिर एक काम करियो, एसी चला लियो, एसी होगा। हाँ, एसी सै। हाँ, तो एसी चला लियो। अरे तेरा फूफा की खाट गल री सै, उरे सो जावेगा। 10-10 परांठे खावे सै, गर्मी तो आपे होगी, आलू के परांठे चाहिए जनेती ने म्हारे। माणस और डंगर है। और दोपहर फिर होगा, थोड़ा हलवा भी बना दे ज्ञान। अरे यो तो डांगरां तै भी भुंडा सै। अर क्यां तै बेड बताओ सो, या खाट रही है, इसा की खातर भरवा रह्या किसा आपां ने। अमीन, समझण की कोशिश कर बेटा। बहुआं का घर सै। बहुआं की भी बात कोनी बेटा, इसके घरक्यां ने सिर्फ न्यू कही थी, अगर दो माँ बेटे सैं, किमे काम की सी वो कोनी पड़ेगी दाब इस पे। सोच के देख तू। अरे इब तो ये आगे आगे मैं करूँ थी सारा काम। बेटा, तेरी ताई ने जिम्मेदारी ले रखी है प्रिया के बाप के धोरै, अक मैं निभाऊंगी। ताई, एक बात बता, मेरे फूफा ने कितने दिन हो गए आए ने? बेटा, के बताऊं, 20 दिन हो गया आए ने, जाण का नाम कोनी ले रही। बहू तो इनकी तो न्यू कहवै, कॉफी बना दे, दूध में पत्ती गेर दे, हलवा बना दे, खीर बना दे। देख्या कोनी तेरे आगे के के ऑर्डर करण लाग रही। कोई बात ना, मैं किमे समाधान कर लूँ हूँ। ठीक सै, तो हम चलो भीतर, देख घामड़ा हो रहा। तेरी हिम्मत सै, तू इतने दिन हो गए री, उरे ठहर रहा, धमका क्यों नहीं देती? बावली बात करे सै के, आज का आया है? ताई, कर ले आराम, जा, मैं किमे समाधान कर लूँगा, जा माँ तू भी। ठीक सै बेटा। ठीक है। मैं न्यू कहूँ थी, माँ, मेहमान नवाजी घंटा दो घंटा सांझ की, एक दो दिन की होया करे। इब इनने इतने इतने दिन हो गए उरे आए ने, तू पूजा पै घर का काम क्यों ना करवाण देती मेरी गेल्यां मिलके? के बात है, तू थक गई के चार आदमियां का काम करके ने, हैं? माँ, किसी बात करण लाग रहे हो? सारा दिन मेरे पाँ रुक जाए। नया नया तो मन्ने काम सीख्या था करणा, थोड़ा बहुत काम आण लाग गया, जब ए थाम इन रिश्तेदारां ने बुलाण लाग गए। बेटा, दो चार दिन रुकेंगे, चले जाएंगे ये। क्यां तै तू परेशान हो रही सै, न्यू बता दे तू। मैं न्यू सोचूं, इसतै बढ़िया तो मन्ने बड्डा कुणबा ही मिल जाता। कुणबे में कम तै कम सारे एक दूसरे रल मिल के काम तो कर ले हैं। ये तो रिश्तेदार हैं, इनकी तो बेड पे बैठे की सेवा करो। फिर ला लिया कर तू, पूजा ने कह दिया कर। थम नाटे तो थे, अक उस पर काम ना करवाइए, सुथरा ना लागता। के करूँ तो, और आइंदे न्यू तो कह दूँ के तू काम करवा दे। तो माँ, कह तो कोनी, पर उसने तो सोचनी चाहिए। इब आपां उनके गए थे राजी भर के, आपां ने काम करवाया कोनी करवाया? मन्ने भांडे धुआए बराबर उस बहू के मिलके। बेटा, जाणू सूं मैं, वा माड़ी पुराणी हो रही सै, न्यू सोचे है देवराणी सै, या कर लेगी अपना आप। तू नई नई गई थी, तन्ने न्यू सोची होगी, ले माँ गैल आई, माँ की बेइज्जती ना हो जा, करवा दूँ काम। तो माँ, एक बात बता, तू न्यू कह सुथरा ना लागे, ये भी आड़े ही रहेंगे, मैंने बेरा पट लिया। और तम क्यों इतना लोगां ती फायदा देण लाग रहे हो अपना, या बताओ। ठीक सै, मैं करूँगी बात। पहले तो इतने फूफे की रांद काटूंगी आज। इतना फायदा ना ठाण दियो किसे ने। बेटा, फायदा कोनी ठाया, सारी बार घर संभाल्या शुरू तै लेके इब तक। माँ, इनने घर संभाल्या कोन्या, घर खाया है। शर्म आवे इनने थोड़ी बहुत। इनने न्यू सोचनी चाहिए, इनका एक छोरा कमाणिया, इनके चलत्तर खत्म ना हो, कदे किम्मे, कदे किम्मे। ये फूफा आया पाछे कम से कम 10-10 किलो काजू बादाम आ गए होंगे घर में, उए आवे हैं के ये? बेटा, कदे मन्ने तो हिसाब ए कोनी लाया। क्यों, तेरे बाबू के सारी कमाई थी ना, एकदम तो आगी। कोई ना। आज तेरे फूफा ने संभाली सै। डट जा, टेम लागेगा, खुलेंगी तेरी ये आंख भी। अक रिश्तेदार रिश्तेदार ना होया करें, घर के कद्दे ना हो सकें वे। ठीक सै बेटा, मैं कह दूंगी। देख्या, किसे घोड़े बेच के सुत्ते हैं, शर्म तो ना आती थमने, बेशरम। परा नटो, सोऊंगी। तू बड़ी काम में टूटे सारे दिन। काम में भी ना टूटूं, तड़के 5 बजे उठ के लागूं, रात के 12 बज जाए काम करती करती ने। पड़ जा आराम तै, सो जा। तकिया दे उरन। ए बहू, ए बेटी, नींद कोनी आंती, लौंग आली चा प्या देगी के? ले। बहू। सुणती कोनी तने, क्यों मस्ता रही है? के? वो फूफा बुलाण लाग रहा बाहर ने। चुप हो जाओ, रुक्का मारते हो, तो सो गई। सोगी कोनी, वो बजाया जा किवाड़ां ने इतने। ए बहू, ए बेटी, खड़ी हो ले बड़ी स्याणी। देख, लौंग आली चा प्या दे। ए बेटी, मने नींद कोनी आंती। कहते हो सोगी। उठ ले। जोर तै बोलो, जो बेरा पट जा घरे है। बहू ए। कह दो सोगी। कह दो। सोगी फूफा वा। बेटा, कोई बात ना, ठा दे एक बै बहू ने, बड़ा स्याणा, चाह बना के अर फेर सो जाएगी। ए बहू ए। उठ ले एक बार। कह दो, नींद में सोगी। फूफा, माँ कानी बनवा ले चा। बेटा, तेरी माँ अर तू दोनों सोवे सै, इब उन्नै ठाऊंगा, पाप चढ़ेगा। इब बहू नै ठा दे, काम कर लिया करे सै, बहू सै बेटी। ए बेटी। जाऊँ हूँ बाहर लिकड़ के, बेशरम आदमी, सबके में थारी वजह तै होण लाग रहा है। घटिया, चुप हो जाओ, मैं नासां नै फोड़ दूंगी। चली जा, चली जा। आ रही हूँ फूफा। फूफा। कोई बात ना बेटी, मैं ठीक सूं। मेरे चोट कोना लागी बेटा। ना, मैं ठीक सूं कती। फूफा, मैं न्यू कहूँ थी, टेम तो देख लो के हो रहा है। थारे थोड़ी बहुत शर्म सै कि नहीं? बेटी, 12:45 होया सै, के बात होगी? 1:30 बजे ही सो जियो तम इतने। बेटी, चाय बना दे, वो कासण भांडे उन और मांज के सो जियो मेरी बेटी। देख। सारे बर्तन धो राखे मैंने, एक भी भांडा जूठा कोन्या। बेटी, वो पतीला और वो चाय के बर्तन जूठे नहीं होंगे? तो वो तो मैं चाय बनाऊंगी जद होंगे ना, मैं क्यों बनाऊंगी चाय? बेटी, मैं कहूँ सूं तेरा फूफा, चाय तो बनाओगी तू, बड़ी स्याणी। अर न्यू कह रहे, बुजुर्गां की बात मान्या करे सै, जूठा भांडा छोड़ा नहीं करते, परमात्मा नाराज हो सै। तू न्यू तो देख, तड़के 5 बजे उठूं मैं, तेरा दया धर्म सै कि नहीं? हाँ तो बेटी, बड़ी अच्छी बात सै, 5 बजे उठे है, थारे काम आओगा। तड़के सुबह ब्रह्म मुहूर्त में उठ लेना चाहिए। मेरी बेटी बड़ी स्याणी संस्कारी। फूफा, तू थारे घरां कद जागा, न्यू बता दे मेरे ती। ए मेरी बेटी, जड़ै बालक होया करै, ओड़ै घर होया करै। और मेरे तो तम बालक सो, यो है मेरा घर सै बेटी। फूफा, आड़ै का तो तू बटेऊ अर बटेऊ, इतने इतने दिन शर्म कोनी आती के? ए बेटी, न्यू कह्या करे सै, अगर जूती में चाहे हीरे लाग रहे हो, उसकी औकात पां में रहण की सै, और ताज के ऊपर चाहे कांटे जड़ राखे हो, उसकी हैसियत सर के ऊपर रहण की है। तो मैं तो बटेऊ हूँ। हाँ। फूफा, बुआ मर ली। तो बुआ मरी सै, बटेऊ तो कोना मरया सै मेरी बेटी। अरे ना, थारे आशीर्वाद तै, थारी दुआ, थारे भागां तै मैं मरूं भी कोना, थारा आशीर्वाद देण ती मैं जिंदा रहूंगा। हाँ, चिंता ना करो तुम, जा। तो फूफा, टाइम तो देख ले, के हो रहा, के कोनी। दिखे है, चुप, फालतू मत बोले। हाँ, अब बड्डे की गेला जबान लड़ाओ, भूल गया जब तू वो ठीक सा था, हैं? कच्ची पैरी हांड्या करता, ना समझ रीटा करता तेरा बालक सास, तू मन्ने उल्टा बोले सै। देख ले बेटी। ठीक है तो कह रहे हैं फूफा, सोण का भी टाइम होंदा होगा कोई। हाँ, तो कोई बात ना, ठीक बेटी, फिर इसका मतलब मन्ने चाह नहीं प्याओ तम, हैं? इब तो फूकूंगी। फूकूंगी नहीं बेटी, भले खानदान की बहू कह्या करे, बनाऊंगी और प्याऊंगी। ठीक सै कि फूफा गैल क्यों बहसबाजी करण लाग रही है, बना दे चा। थारे मेरे इतनी देर तक। कोई ना बेटी, पल्ला मैं कर लिया यार, मैं तो बस चाय प्या दिया यार मन्ने तीन चार टाइम। जा। बड़ी स्याणी, खुश रह, जीती रह मेरी बेटी। लखांती जा, बहुत अच्छी बहू। अरे तू रे, हैं? मारूंगा, घणा बोलण लाग रहा, घणा वाला सोना मत बोल्या कर। और खबरदार सै कदे बोड़िया धमकाई सै तो, हाँ, धमका नहीं देगा, बोड़िया बहुत अच्छी सै। तो फूफा, मैं तो दुखी करदा है कोनी, तू करण लाग रहा है। हाँ, हाँ, ठीक सै, तू भी अच्छा सै, जा, सो जा। बैठक में लिया ये बेटी। बेरा नी के बणागा, जमा छाती में रात जमा दी ना तो। अच्छा, अच्छी सीली बाल ले रही सै ज्ञान। के सीली बाल ले रही जी, टेंशन हो रही थी मेरी तो। आप बताओ। क्या की, के टेंशन होगी? के टेंशन है, बहू जमा परेशान हो ली। के करूँ मैं? मेरी जान मरण में आगी, न्यू हो ली माँ, ये कद जांगे? 1 घंटे, 2 घंटे, एक दिन के मेहमान हो सैं, ये तो सारे आड़े गुदड़े गेर के बैठ गए, बता मैं के करूँ? अच्छा, ज्ञान, मेरी बाबत बोल रही सै, है ना, मैं कई दिन का पड़्या सूं ना। ना नंदेव जी, आप खातर कुछ कोन कहंदी। देख, बोली बोली बात ना करो। बेरा तो मन्ने सारी ये बातां का सै, हर कोई भी माणस होया, दुखी तो होए जाया करे सै, खामखा घर में कोई माणस आ जाए, इतने दिन ती पड़्या रहे, अर मैं कई कई बै दिन में चाह पी जा सूं, अर या बहू इसके कोई 40-40 हाथ पा थोड़ी लाग रहे सै, या भी दो हाथ पायां की सै, दुखी ना होगी तो और के करे बेचारी, मुंह ते नहीं बताती। सही कहे ना। फिर एक बात देखो ना आप, या पूजा आ रही है, क्याहें का भी हाथ कोनी लांदी। क्यों? बराबर काम क्यों न करवाओ बालक ने? सोच के देखो एक बार आप, एकला बालक दुखी हो, जिसने काम ए नी करोड़ा हो, देखोड़ा ए नी हो। एक बात बताऊं ज्ञान? हाँ, बताओ जी। देख, वा चली गई मन्ने छोड़ के, बालक मेरे धोरे नहीं, जिनके सहारे मेरा टाइम पास हो जा। इब यो घर था मेरा एकला, उस घर में एकला मैं रहूं। मन्ने छात अर भीत न्यू खावण पाड़ण ने भाजी आवे से। थारे धोरे आके मन्ने ये बालक देख के, हरा भरा घर संसार देख के मेरा जी लाग्या रह से। हाँ, न्यू जरूर से भाई, चाह के कारण या बहू थोड़ी दुखी, लेकिन मैं माणस गलत कोन्या। ननद, किसी बात करो हो, इसा कच्चा मन ना करो आप। बस मैं के कहूँ? मन्ने बात से वो बता दो, आपका के मन में से, सच्ची सच्ची। के जीणा में जीणा से बस, मरया तो जांता कोन्या, जीण में कोई सी बात रह नहीं रही। बाकी यो छोरा से, अर या की माँ से, अर या बहू, ये क्यों पड़े हाड़े? इनकी के जरूरत से? इन्हें कह, मन्ने इनकी आंख्यां में बेशर्मी का बाल लागे से। ये के चाहवे है? ए बापे, देखो के कहवे से। आपने बेरा आपका साले रे यार। अरे कितने दिन तै आड़े पड़ा है यो छोरा, अपना काम धंधा क्यों ना देखता, संभालता? किमे काम करे भी अक ना करे है, मन्ने तो न्यू भी ना बेरा। मन्ने तो लागे है यो कुछ ना करता। आड़े मुफ्त की रोटी तोड़न लाग रहा। पैसे चाहिए हो इसने, जब इस बोड़िया ते, इस छोरे ते पैसे मांग ले जा से। क्यों भाई, तमने सारा इनकी खातर कमा के धर रख्या है, इनके भी बालक होंगे, अपनी खातर भी जोड़ो किमे। अरे ये तो बहुत कसूते माणस लागे मन्ने, इन ते पैंडा छुटा ल्यो, बतावण लाग रहा हूँ मैं। थारे सेधूं कोन्या, पर ये पक्का सेधेंगे। आपका तो मन्ने बेरा है जी, आज के थोड़ी आओ सो। कदे नीत खराब कोनी होई क्याहें खातर भी। ठीक से, के हो गया, चाह पीण की बाण से एक। वा बात से, उसमें बालक से, उसने भी इतना ज्ञान कोनी। मन्ने समझा तो दी थी, बोली कोई बात कोनी, पर बोल्या माया पूजा क्याहें का भी हाथ कोनी लावै, मैं के करूं? मैं तो जमा थक गई, सांझ ने जमा रोण लाग रही थी, बता के। देख्या, काम करण ने कोई से का भी जी कोन्या करता। न्यू सोचे यार, अप्सरा की तरियां बैठे खाए जाओ, नौकरानी मुफ्त की तैयारी से। एक तू अर एक तेरी या बहू, बता दोनों आकार ही है। तमने इसा के मोरनी का भाठा मार दिया, दुखी होण की कती जरूरत नहीं से। हाँ, अरे काम करे। ना, एक बात और बताओ आप, न्यू ना सोच दे ये अक घर ने भाई तू छोड़ के आ रही अपना धणी ने। हाँ। वो कौन तो उसने रोटी पोंदा होगा? कोई ना, नहीं। कोई ना, इनका भी इलाज हो जाएगा। तू एक काम कर, वो बोड़िया ने कह दे, अर ना तू जा आ। देख, मन्ने थोड़ी ही लागे भूख सी लाग गई मन्ने, जे पराठे हो जाए, आलू से के? सारी चीज से जी, क्यों कोनी? हाँ, ठीक से यार, मेरा है ना, ये फार्चून फुर्चून ये हो यार, ये मेरे सेध करे, मन्ने लागे। कोई ना, आप बना दूंगी, मैं बना दूंगी। देसी घी की चौपड़ पट्टी कर दियो। ना, बना दूंगी, ठीक। हाँ, उस ते पाछे थोड़ी ही चाह हो जाएगी ते। ना, सारी चीज बना दूंगी। चाह वाए दूध में पत्ती, थोड़ा लौंग गेर के हो जाएगी ते। ना, बना दूंगी जी। थोड़ा हाथ तगाजे ते बनवा दिए। ठीक, ना, मैं बना दूंगी, कोई बात नहीं। हाँ, हाँ, हाँ। बेटा, टेम आ गया है, जो आपां जिस काम खातर आए सां। हाँ माँ, टेम तो आया, बस मैं न्यू सोचूं हूँ, कद सी मौका लागेगा। मौका तो मौका मिल रहा है, सारे कागज मैंने तैयार कर रखे हैं और सूती के गूठे करवा ले। स्याणी बहुत से, तन्ने बेरा है ने, गुट हाथ तावली खोलै कोन्या। कोई इसी तरकीब लगाणी पड़ेगी जिसतै गूठे भी टेक दे और शक भी ना हो। सही कहा, एक नंबर की बात। फिर मैं न्यू सोचूं हूँ, ये गूठे लागैं तो लागैं कुकर? गहरी नींद में सोवेगी और पकड़ के हाथ और गूठा फटते सी करवाता होइए। वाह भाई वाह, शाबाश। बहुत बढ़िया। एक नंबर का काम है। देख लिया ज्ञान? ताई, क्या हो गया ताई? क्या हो गया? सारी सुन ली। मैं बताऊंगा क्या हो गया। ना जी, इसी किमे बात ए कोई नहीं। चुप हो जा, फालतू मत बोले। मैं तेरे तै कहूँ था ना, जरूर दाल में किमे काला है। इनकी तो दाल भी, पतीले भी, सब किमे काला पड़्या से। तमने शर्म नहीं आई? अरे जिस घर में अपनापन मिला तमने, रोटी मिली तमने तीन टाइम की, अर तन्ने तो अपनी जेब खर्ची भी मिल्या करती, वो छोरा दे दिया करता। नाकारे निकम्मे बेरोजगार बालक, मैं जब्बे तो न्यू कहूँ, यो आड़े पड़्या क्यों रहे है? कोई काम धंधा तो सै कोन्या इसके धोरे। असल में तो माड़े की प्रॉपर्टी के ऊपर थारी राल गेरण लाग रहे थे। अरे सत्यानाश। ना, तू ना। एक बात बता, या तो तेरी सगी बाण सै, मेरा तो चलो कोई ना, मैं तो आड़े आ गया, मेरे धोरे तो ना कुणबा, ना बालक, ना बीरबानी, मैं तो अपना टाइम पास करता हांडू हूँ, लोगां के घरां बड़ता लिकड़ता हांडू सूं, पर थारे मंसूबे इतने खराब थे, मन्ने नहीं बेरा था। बता इब इनका के करणा सै ज्ञान, के सजा देगी अपनी बाण ने तू? शर्माई किमें? अरे के घर तो डाकण भी छोड़ दे है, कम तम न्यू तो सोच ले, मेरी भाण का सै, विधवा का सै। बेबे, अपना माफ कर दे, हम तो बस एक मजाक सा कर रहे थे माँ बेटे। अच्छा, इन बातां के मजाक होया करे? हम आगे तो मजाक कर रहे थे, नहीं तो तम तो मनमाने इसने सूती ने लुढ़काए पाओ है। तमने मैं आच्छी तरियां जाण गया सूं, मैं बताऊंगा इनके कर। इनने बेशक आड़े तै चालते कर दे, अर नहीं तो बहुत मोटी खता खा जाएगी। लिकड़ जा आड़े तै, चल। नहीं, नहीं, नहीं। मैं न्यू कहूँ चल। भाई। मैं न्यू कहूँ चल, नहीं तो बुला के पुलिस ने भीतर करवा दूंगा। चल। बेबे, रहनी तो अपने दोनों घरां में है। मैं न्यू कहूँ चली जा बेबे, चली जा। भीतर चल। बेशर्मो। जिस हांडी खाया उसे हांडी छेह करया। बहुत बहुत धन्यवाद रणदेव जी आपने। हाथ ना जोड़े ज्ञान, अर मन्ने लागे परमात्मा ने मैं इस घर में न्यू भेजे थे। तो मेरा यो काम हो लिया। अर मैं भी और दुख नहीं देना चाहता तमने, मैं भी जाऊँ हूँ, अर तम सुखी रहो। ना ननदेव जी, आप कित्ते कोन जाओ, आड़े रहियो। ना, मन्ने जाना पड़ेगा। ना। मैं फिर आऊंगा बहू के हाथ की, और दूध पत्ती और लौंग गिरवा कर चाय पीण मैं फिर आऊंगा, तेरे हाथ के परांठे खाण देसी घी के मैं फिर आऊंगा। राम राम। पर माँ, क्यां तै काढ दिए तन्ने वे घर तै? दोनों लोग लुगाई भी काढ दिए, चाची भी काढ दी। उनकी तो सुनेगी ना बेटी, तो तेरी धरती है ना पायां तले की लिकड़ जाएगी। के बात? हुआ बेटा, न्यू का बात कर रहे थे, अक ताई सो जा ना, तो जमीन है ना ताई के नाम, और सूती के गुट्ठे ला लेंगे। और तेरे फूफा ने पहले सुन ली थी इनकी बात किमें, तेरे फूफा ने बता दी, भगवान भला करे तेरे फूफा का बेटा। और फूफा, वो? फूफा बेटी जाण की कहवै है। ठीक सै माँ, जाण दे ना फूफा ने, या भी दुखी हो रही है, 24 घंटे घर में कड़े रहे जा है। किसी बात करे आर्यन, तेरे फूफा ने ना बाप वाला फर्ज निभाया सै और अपनी सारी जमीन तेरे नाम करवा रखी सै जब तो तेरी बुआ मरी थी। और बेटा, तेरे में इतना मोह सै, अपना बालक तो ही फालतू राखे सै, क्यों उसके बेचारे के सै के आगे पीछे? तेरी बुआ मरे पाछे उन्होंने ब्याह कोन करवाया, न्यू कोन करवाया, क्योंकि तू छोटा सा था, तेरे में देख्या करता अपने बालकां ने। फूफा, मेरे तै गलती होगी। अर थम जा कित रहे हो फूफा जी? बेटा, हाथ मत जोड़े। थारे ते के गलती हुई है? थारे ते तो गलती ते भी गलती कोन्या हो सकती। इतने भले बालक सो तम, अर थारी माँ, इसका तो कहना है कि गलती तो मेरे तो हुई थी, जो मन्ने इतने दिन ते तम तंग राखे। ना फूफा, किसी बात करो। बेटा, न्यू कह्या करे ना, अक धरती के तख्ते पे हर इंसान का जन्म होया है तो किसे न किसे काम खातर होया है। तो शायद मेरा यो काम था, धोखेबाज आदमियां तै थारा घर अर तम बच जाओ। तो परमात्मा ने वो काम मेरे तै करवा दिया। ये मेरा जाना आड़े तै ठीक सै, तम खुश रहो, बने रहो। ना फूफा, आज तो मैं तेरा बेटा हूँ और यो तेरा घर है, तन्ने मैं कित्ते कोन जाण दूँ। हाँ फूफा जी, कित्ते नहीं जाओगे हमने छोड़ के। अच्छा, तम चले गए, अगर फिर कोई धोखेबाज टकरा गया हमने, फिर? हे बेटी, मैं तो न्यू कहूँ, धोखे की काली छां थारे के ऊपर सात जन्मां ते भी ना पड़े। अर जे तम न्यू कहो सो ना, अर तो मैं आड़े रुक जाऊंगा मेरी बेटी, पर एक शर्त पर रुकूंगा। दिन में तीन टाइम मेरे ती दूध पत्ती और लौंग गेर के चाय प्यानी पड़ेगी। और आलू के परांठे। आलू के परांठे क्या? झूठ तो मत बोलो, तीन टाइम तो दिन दिन में पियो, पांच टाइम रात आले, वे भी जोड़ो। ओ मेरी बेटी ने देख, सारे टाइम याद है, इस बात पे बढ़ा देते ही। हाँ। ले बेटा, धर दे इन झोला। ले जा, जा। हाँ, यो भीतरला कमरा में एसी चल है ना? हाँ, चल है फूफा। हाँ, मैं सो लूंगा फिर थोड़ी बार। हाँ, सो जाइए, पिट्ठू बैग भी कर दो। ले बेटा। हाँ, यो बंद दे दो। कर लो आराम। मैं सोचूं था, मैं खाला बालक मन्ने रोक तो मैं डटे जागा। ठीक सै फूफा, बैठो तो आराम करो, चाय बणवा ल्यूं।